न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। छत्तीसगढ़ विधानसभा से पारित आरक्षण विधेयक ऊपर राज्य सरकार अउ राजभवन के बीच टकराव बाढ़े के बनत हे आसार। विधेयक पारित होए के 4 दिन बाद भी राज्यपाल नइ करे हे हस्ताक्षर। मंत्री अमरजीत भगत राज्यपाल से मुलाकात कर विधेयक म हस्ताक्षर के करिस आग्रह। राज्यपाल ले मिलिस आश्वासन। छत्तीसगढ़ी साहित्यकार, कवि, पत्रकार पद्मश्री पंडित श्यामलाल चतुर्वेदी के पुण्यतिथि म जुटिस विधायक, जनप्रतिनिधि अउ साहित्यकार। छत्तीसगढ़ी ला राजभाषा के दर्जा देवाए अउ केंद्र के आठवीं अनुसूची म शामिल करे बर सांसद ले प्रयास करे के सब्बो करिन मांग। जगदलपुर बोधघाट थाना क्षेत्र म एक प्रेमी जोड़ा फांसी लगा के करिस आत्महत्या। रात म दूनों घर ले निकल गे रहिस बाहिर। दूसर दिन रेलवे नर्सरी म एके पेड़ म फंदा ले लटकत मिलिस दूनों के लाश। कुछ महीना पहिली ही युवक के होए रहिस बिहाव। फिलहाल मामला के जांच म जुटिस पुलिस। जांजगीर चांपा बलौदा थाना क्षेत्र के ग्राम पहरिया म फसल काटे के मशीन हार्वेस्टर के चपेट म आके 1 बछर के लइका के होइस मौत। मासूम चिराग केवट के सिर म लगे रहिस गंभीर चोट। हार्वेस्टर चालक के खिलाफ थाना म केस दर्ज। चालक के लापरवाही से गइस मासूम के जान। रायपुर म होही भारत New Zealand one day cricket match. Chhattisgarh ल पहली बार अंतर्राष्ट्रीय क्रिकेट मैच के मिलिस मेजबानी। नवा रायपुर के शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय स्टेडियम म 21 जनवरी के तय होइस मुकाबला। बिलासपुर तोरवा थाना क्षेत्र म पुलिस ह चीन के हांगकांग ले ऑनलाइन ठगी करइया गिरोह के चार सदस्य ल राजस्थान ले करिस गिरफ्तार। ठग गिरोह ह साईधाम कॉलोनी निवासी शिक्षक अमलेश लहरी ल करोड़ों वापसी के लालच दे के 21 लाख ले जादा के करे रहिस ठगी। दुर्ग विधायक अरुण वोरा ल क्रिकेट खेलत फोटो शूट करना परिस भारी। विधायक ह घुमाइस जोर के बल्ला, बॉल ले गर्ल्स प्लेयर के फटिस होंठ। मैदान म लहूलुहान होए लड़की ल विधायक लेके गइस अस्पताल। मुंह म लगिस पांच टांका, फिलहाल इलाज हे जारी। छत्तीसगढ़ पहुंचिस देश के सबले तेज चलइया वंदे भारत ट्रेन। बुधवार देर रात वंदे भारत के पहली ट्रेन नागपुर से पहुंचिस बिलासपुर स्टेशन। 11 दिसंबर के पीएम नरेंद्र मोदी नागपुर ले वंदे भारत ट्रेन ला हरी झंडी दिखा के करही शुभारंभ। भिलाई निवासी दीपक सिंह उर्फ दीपक नेपाली ला दुर्ग पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी ह कई राज्य म चलात रहिस महादेव सट्टा। दुर्ग के कई थाना म हे केस दर्ज। पुलिस वाला के सह म करत रहिस कई बड़का अपराध। गौरेला पेंड्रा मरवाही के कचौंथी गांव म हाथी के हमला ले एक महिला जानकी बाई के होइस मौत। मरवाही वन मंडल के दमदम इलाका म 43 हाथी के दल डारे हे डेरा। फसल ल रौंदिस अउ घर भी टोरिस हाथी। पेंड्रा रेंज के दमदम सागौन प्लांट म घलो पहुंचिस हाथी के दल। जांजगीर चांपा के पूर्व माध्यमिक शाला मुलमुला के हेडमास्टर मनोज पाटले ला छात्रा मन के साथ छेड़छाड़ अउ अश्लील हरकत करे के आरोप म करे गइस गिरफ्तार। छात्रा हेडमास्टर के शिकायत लेके पहुंचे रहिन थाना। हेडमास्टर ऊपर गंदा हरकत अउ अश्लील बात करे के छात्रा मन लगाइन आरोप। जगदलपुर के बिनाका मॉल में स्थित एसबी बाजार म बेसन के पैकेट म चना के आटा के बदला मटर के आटा डाल के बेचे के मामला आइस आघू। ग्राहक मन के शिकायत के बाद जांच सही पाए जाए के बाद निर्माता ऊपर 20 लाख अउ मैनेजर ऊपर 1 लाख के लगाए गइस जुर्माना। अपर कलेक्टर हरेश मंडावी करिस कार्रवाई। रायपुर रेलवे स्टेशन म तैनात आरक्षक ह एक युवती के बचाइस जान। प्लेटफॉर्म म चलत ट्रेन म चढ़े के कोशिश म फिसलिस युवती। युवती ल फिसलत देख आरक्षक सोनू कुमार तत्परता देखात निकाल के गाड़ी म चढ़ाइस सुरक्षित। बाल-बाल बांचिस लड़की। घटना के सीसीटीवी फुटेज होवत हे वायरल। बलौदाबाजार के आत्मानंद स्कूल म चोरी मामला म होइस बड़का खुलासा। बलौदा थाना सिटी कोतवाली अउ साइबर सेल के संयुक्त टीम ह स्कूल म चोरी करइया पांच आरोपी ल करिस गिरफ्तार। आरोपी मन कना ले लगभग 3 लाख के सामान करे गइस जब्त। सीसीटीवी के मदद ले आरोपी ल पकड़े म मिलिस सफलता। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।